नमस्ते जी, अज्ज तुसेंगी अस लेई चलगे मानसर ते सरूईंसर झीलें पर। तुसेंगी झीलें दी सैर करागे ते इं'दे जुड़ी दियां किश होर गल्लां बी दसगे। मानसर ते सरूईंसर झील आपस च इं'दी दूरी लगभग 15 किलोमीटर ऐ। जम्मू थमां मानसर झील जेकर तुसें जाना होऐ विजयपुर राहें, तां एह्दी दूरी 62 किलोमीटर दे करीब ऐ। ते जेकर तुसें बजालता होइयै सरूईंसर झीला बिच जाना होऐ, तां इं'दी दूरी लगभग 50 किलोमीटर तक औंदी ऐ। दमैं झीलां हिंदू धर्म दी धार्मिक आस्था कन्नै जुड़ी दियां न ते लक्खां बद्धे शरधालु इत्थै अपनी मन्नतां मंगन औंदे न ते सुक्खनियां सनेहियां चाढ़दे न। ते सरूईंसर झील दी लंबाई लगभग 888 मीटर ऐ ते चौड़ाई एह्दी 444 मीटर ऐ। इ'नें दौनें झीलें च भांत-सभांती दे पानी च रौह्ने आह्ले जीऽ, मछलियां ते होर दूए देशें दा औने आह्ले पंछी बी तुसेंगी दिक्खने गी लभदे न। ते बड़े मते लोक इत्थै नच्ची खेढियै नंद लैन बी औंदे न। जेकर अस मानसर झीलै दी गल्ल करचै ते एह्दी लंबाई लगभग 1600 मीटर ऐ ते चौड़ाई एह्दी लगभग 800 मीटर ऐ। ते दोनों झीलां 2005 च रामसर साइट्स बिच इ'नेंगी शुमार कीता गेआ हा। ते इत्थै मछलियां ते भांत-सभांती दियां लभदियां गै न। एह्दी इक बक्खी तुसेंगी हिरन, नील गौ, मोरां ते होर बी केईं वन जीव बी दिक्खने गी लभङन। झील दे कंढै इक बड़ा गै मनमोहक तुसेंगी पराना नाग देवता दा मंदर बी दिक्खने गी लब्भग, जेह्ड़ा बड़े पराने समें दा। एह् बी गलाया जंदा ऐ कि इ'नें झीलें दा जेह्की कथा महाभारत कन्नै जुड़ी दी ऐ। तुस दिक्खा दे होगो, एह् नाग देवता हुंदा मंदर ऐ। एह् नाग देवता हुंदे मोह्रे, संगलां। दमैं झीलां बड़ियां गै पवित्तर झीलां न। जेकर तुस इत्थै आओ ते मंदर मत्था जरूर टेकेओ ते मच्छियें गी जां जेह्ड़े पानी च रौह्ने आह्ले जीव, उ'नेंगी आटा जरूर पाएओ।